करी हैया कपीरा से मुहनी घर भर लोग आस लगल बजे हे भोला बाबा हे भगवती जी हे भगवान कृष्ण हे देवराहा बाबा मुँह जियार करो आ मेहरारू कलपतिया कहतिया घरे हो जाओ। लड़का के पापा राजकुमार सिंह हमारा के 500 रुपया पुरस्कार देने बार बार मेहरारू कलपतिया कहता ऐसा बुझाता के जान चल जाई ऐसा बुझाता के जान चल जाई फेकोचा हम लोग हने हटाना चाहिए ऐसा बुझाता के जान चल जाई ऐसा बुझाता के जान चल जाई मुनी माई मुनी करी हैया के दौर से मुनी नाना प्रकार के क्रिया खा लो मेहरारू कहलो जे हे गांव के डोबरम बाबा हे डीह बाबा हे काली बाई अब की हमर देहु गारो फिर ई काम हम ना करो वेद बाबू मेरा रोकड़ दे फिर यह काम का पजरी हमें जाए हम ये संपजन नहीं करो हम सोया कसे जन सुतो हम सोठी हर दिया न पियो हम सौर में भवन डालो आ तले भगवान के मर्जी जे छल दनी बबुआ भइल आ भौजाई पीरा में पड़ल बड़ी आ ननद का कहललू ये भौजी ए बेरी जो बेटा होई है तो तारा कान में के कौन फूल उतार ले भौजाई पीरा में मातल बड़ी आ ननद कहतारी सुना ये भौजी बेटा जो होई है सुना ये भौजी बेटा जो होई है चले देवराहा बाबा का कृपा से बेटा हो गल धर्मेंद्र बाबू उहे मेहरारूआ तड़के बयान बदल के कहली सो जियनी ये माई जियनी हमारा धर्मेंद्र बाबू बहुत बहुत पुरस्कार देनी उहे मेहरारू जन क्रिया खोले रहली सो उहे बयान बदल सो हे परम बाबा हे काली माई हे डी बाबा हे देवराहा बाबा हे खपड़िया बाबा हे बोलेश्वर बाबा हे भीरगु जी हमारा बुझाई भला कुछ उल्टा सीधा बोल गई हम जियनी ये माई जियनी ये होर ना भइला से अब बयान बदल के कहलो जो अरे लइका चुप रहो हम ऐसा करम फेनु करो हम सैया का से जो सुतो हम सोठी भौरिया पियो हमारा धर्मेंद्र भाई के माध्यम से पुरस्कार बाजे तारा जेउआ लइका हो जा सौर में भाव डाले के बा जोगी जी मैंने कहले बड़े आज व्हाट्सएप पर देखने हैं एगो मेहरारू 22 वर्ष के 3 गो लइका एक दूर जन्म देते बहुत बहुत पुरस्कार हम सोठी हर दियो कियो हम सौर में भौर न डालो दे यही जा कहे खबर लड़का के मामा बड़े पुरस्कार बड़े जा गादा हाथ चढ़ा बबुआ के मामा आवेले देखो ना गादा हाथ चढ़ा बबुआ के मामा आवेले
गधा चढ़ल बबुआ के मामा आवे पानी नहीं खे खुलो जाटा भैया आई सब है पैसा देहल जाला लेकर के बड़का पापा बनी काय दादा तोहरो मनोकामना इच्छा जागत नहीं खे लेकर के बड़का पापा मन बना के हरा दे लोग मन बना के लोग हरा दो कुआरा तल तोहरो कहे सोहर गावे लगो गादा चढ़ल लइका के माया आवेले तो सोर हो सिंगा संजय सिंह जी जिया जिया ए भगिना